शिकारपुर में खूनी वेड़ांद जो सिलसिलो जारी। इलाइको जंग जो मैदान बणियल। खानपुर जे कचे जे इलाइके में जतोई बिरादरी जे पाड़े बडाणी जतोई में झेड़ो थी पियो। फायरिंग में एक नौजवान कत्ल थी वियो ऐं 4 ॼणा सख्त ज़ख्मी थी पिया। ज़िले जे मीरन पीरन भोतारन तोड़े पुलिस कबायली तकरारनि जी रोकथाम लाइ के बि उपाउ न वरिता। कबायली झेड़नि सबबि बाराड़ी वारे इलाइके जी तालीम तबाही किनारे पहुतल। ज़िले शिकारपुर अंदर कबायली तकरारनि केतिरा ई खानदान उजाड़े छॾिया आहिनि। खानपुर जे कचे वारे इलाइके में ज़मीनी तकरार था बडाणी जतोइन में झेड़ो थी पियो। झेड़े दौरान ॿिन्ही धुरियुनि जदीद हथियारनि जा मुंहं खोले छॾिया, जंहिं दौरान फायरिंग थी वई। हिकु ॼणो यासीन बडाणी जतोई क़तल थी वियो, जॾहिं त 4 ॼणा सख़्त ज़ख्मी थी पिया आहिनि, जिन खे मुक़ामी इस्पताल मुंतक़िल कयो वियो। वाज़ेह रहे त ज़िले शिकारपुर अंदर कबायली तकरारनि जे निबेरे लाइ तक जे भोतारनि के बि उपाउ न वरिता आहिनि, जंहिं सबबि ज़िले अंदर कबायली तकरार वधंदा पिया वञनि ऐं केतिरियूं ई जानियूं ज़ाया थी चुकियूं आहिनि।